विटामिन ई एगो पोषक तत्व है जवन हमनी के शरीर खाती सुपरफूड निहन काम करेला। ई एगो शक्तिशाली एंटीऑक्सीडेंट भी है जवन की हमनी के त्वचा, दिल, बाल अवुरी प्रतिरक्षा प्रणाली के स्वस्थ बनावेला। आज हमनी के अईसन बढ़िया खाद्य पदार्थ के बारे में बात करब जवन की विटामिन ई से भरपूर होखेला। त आई शुरुआत कइल जाए। बादाम। मुट्ठी भर बादाम में लगभग 7.3 मिलीग्राम विटामिन ई होखेला। एकरा में मौजूद विटामिन ई टोकोफेरोल त्वचा के चमकदार बनावेला, दिल के मजबूत राखेला अवुरी कोशिका के नुकसान न होखे देवेला। इतने ना, बादाम में मौजूद विटामिन ई मोटापा कम करे में भी मदद करेला। सूरजमुखी के बीज का रवा जानत बानी की नट्स के संगे संगे सूरजमुखी के बीज में विटामिन ई भी भरपूर होखेला। मुट्ठी भर सूरजमुखी के बीज में लगभग 7.4 मिलीग्राम विटामिन ई होखेला। एकरा में गैमा टोकोफेरोल विटामिन ई के एगो प्रकार होखेला जवन की शरीर के प्रतिरक्षा के मजबूत राखेला, बाल गिरला से बचावेला अवुरी शरीर में सूजन के भी कम करेला। पाइन नट्स। सिर्फ 2 चम्मच पाइन नट्स में लगभग 3 मिलीग्राम विटामिन ई होखेला। एकरा में अल्फा टोकोफेरोल विटामिन ई के एक प्रकार होखेला जवन की उम्र बढ़ला के असर के धीमा करेला, हड्डी के मजबूत करेला अवुरी आँख के रोशनी खाती भी बहुत फायदेमंद होखेला। एवोकाडो। एक एवोकाडो में लगभग 6 मिलीग्राम विटामिन ई पावल जाला। एकरा में मौजूद डेल्टा टोकोफेरोल विटामिन ई के एगो प्रकार दिमाग के स्वस्थ राखेला, त्वचा के नमी देवेला अवुरी पाचन तंत्र में सुधार करेला। मूंगफली के मक्खन यानी पीनट बटर। 2 चम्मच पीनट बटर में लगभग 2.7 मिलीग्राम विटामिन ई होखेला। एकरा में बीटा टोकोफेरोल विटामिन ई के एक प्रकार होखेला जवन की मांसपेशी के मजबूत करेला, शरीर में ऊर्जा के बनावे राखेला अवुरी त्वचा के नुकसान न होखे देवेला। मछली। अगर रवा नॉन वेजिटेरियन बानी तब मछली विटामिन ई के बढ़िया स्रोत हो सकेले। अटलांटिक सामन। एक प्रकार के मछली के एक टुकड़ा में 4 मिलीग्राम विटामिन ई अवुरी रेनबो ट्राउट एक प्रकार के मछली में 2 मिलीग्राम विटामिन ई पावल जाला। मछली में मौजूद मिश्रित टोकोफेरोल विटामिन ई के एक प्रकार दिमाग के स्वस्थ राखेला, जोड़ के दर्द कम करेला अवुरी दिल के मजबूत करेला। रेड बेल पेपर। मध्यम आकार के कच्चा शिमला मिर्च में लगभग 2 मिलीग्राम विटामिन ई होखेला। एकरा में मौजूद गैमा टोकोफेरोल विटामिन ई के एगो प्रकार शरीर के प्रतिरक्षा बढ़ावेला, त्वचा के झुर्री से बचावेला अवुरी खून के शुद्ध करेला। त दोस्त लोग, ये सब विटामिन ई से भरपूर सबसे बढ़िया खाद्य पदार्थ रहे। अगर रवा सब के ये वीडियो पसंद आयल त लाइक, शेयर और सब्सक्राइब करी।